धरी कि घर हमर बा सीतामढ़ी। Music by Gudulal Yadav. हमारा ई रंगदारी के चर्चा होला यूपी बिहार में। जवन बोली मार दे हम गोली सीधे ओकर कपार में। ए हो हमारा ई रंगदारी के चर्चा होला यूपी बिहार में। जवन बोली मार दे हम गोली सीधे ओकर कपार में। हरदम गरम रहेला भेजा केहू रंगदारी न करेला एजा। बंगाली ही जवन मरी कौन साला बहिया धरी कि घर हमर बा सीतामढ़ी। कौन साला बहिया धरी कि घर हमर बा सीतामढ़ी। कौन साला बहिया धरी गुलशन मुरारी के नामावा सुनते चिन्हेला लोग एके बार में। हमरे कइल मर्डर के खबर छपेला रोज अखबार में। गुलशन मुरारी के नामावा सुनते चिन्हेला सब एके बार में। हमरे कइल मर्डर के खबर छपेला रोज अखबार में। कहिले बतिया हम साफ साफ हो केहू के गलती न होला इहाँ माफ हो। सटे जे अवधेश के जरी कौन साला बहिया धरी कि घर हमर बा सीतामढ़ी। कौन साला बहिया